प्रेज द लॉर्ड. बगेन पुस्तकाची कृपेने बगेन किंवा देशाची आमका कृपेने आमच्या देवा आमच्या आमच्या ते आदस्मानांतले बापाचे पिकाचे आणि बापाचे पुताचे आणि परिस्थिती पवित्र आत्म्याचे नवी आमेन. सुमीच्या आवडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र झाले नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती प्रिय देवाचे महिमा पापी विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळा में आबळे सुमियाची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मुझ्या तेजा नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती देवाच्या माया माफियांसाठी विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळेला में आणि दवस पोट मुनी झालं आणि आमच्या मध्ये नमान मरी कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती प्रिय वेळा में भगवंती देवाचे माया मापासून विनंती कर माग्या येसुमिया बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान शकून त्याला उठवलं झालं. त्याच्या कष्टाने आमच्या दसपणाने ओळखून महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा केल्या बडव्या मुझ्या रखण्या त्रिगिंच्या कदिला तसना सोविशोरी तांका येसुमिया सतमंता देवा आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज जमकयो, तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे संगता स्त्रिया भितर सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक इकडी बोर आमचे दोळे आम्ही दंक्या आमच्या काळजाचेर आमचे हात आम्ही दवरया. Luke chapter 20 verse 38. तर तो जिव्यांचो देव मेल्ल्यांचो न्ही, ताका सगळी जिवंत आसा. आमचो सुमी आमकां बसवणी दिताच. हांव तुमचो देव म्हणून जिव्यांचो आमचो देव. आज आमच्या सुमियाक आमी
स्तुती करूया, त्याचे नाव आम्ही वाखाणूया, ताका आम्ही नमन करूया, ताका आम्ही हरसून आम्ही गाऊया. जेजू बोळ्या कलत्या काळजाच्या, कर काळीज म्हजे तुझ्या काळजासारखे. आज आमच्या जिव्यांच्या देवाक आम्ही हरसिया. आयचो दीस ताणें आमकां फोव केला, हर एक कश्टान जावन ताणें राखून व्हेला, पिडेत जावन ताणें आमकां राखला. आमच्या कुटुंबाच्यांक, भुरग्यांक, वडिलांक, मार्यांक, समेस्तांक आमच्या सुम्यान, आमच्या जिवंत सुम्यान राखून व्हेला. ते आमच्या जिवंत सुम्याक आमी कितली स्तुती केल्या रे, उणेंच त्या आमच्या जिव्या देवाक आमी हरसिया. आमच्या सोडवणदारा जेजू क्रिस्तान जशें मरणाचो नाश केलो आनी नवें जिवीत आमकां दिलें, त्या आमच्या सुम्याक, आमच्या धन्याक आमी स्तुती करूया. आज हे उतर आमी सगळो दीस नियाळया. जेजून आमकां पातकांतान वयर हाडलें, पातकाच्या चिखलात तावन ताणें आमकां उखल्लें, धुवन नितळ केलें. ताच्या दैवीक अमोलीक रगतान ताणें आमकां धुलें. आमच्या सुम्याक आमी एक घडी पण आमच्या सगळ्या मायकान म्यूट करून स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. स्तुती तुका जेजू, स्तुती तुका जेजू, स्तुती तुका जेजू. सर्गा संसाराच्या दुनिया तुका जावं स्तुती, तुका जावं मान, तुका जावं होगळाप जेजू मिस्त्री, जेजू मिस्त्री तुका जावं स्तुती, तुका जावं होगळाप, तुका जावं आराधना. हालेलुया, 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 हालेलुया. मान आणि महिमा तुका फावो सुम्या, मान आणि महिमा तुका फावो सुम्या, मान आणि महिमा तुका फावो सुम्या, मान आणि महिमा तुका फावो सुम्या. आम्ही तुका आराधना करता, आम्ही तुझे नाव हरसिता. हालेलुया, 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 हालेलुया. जेसू, जेसू, जेसू. ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता, तुझ्या आमच्या जेजू ख्रिस्ताची कोडा निरपराध तू आणि देवकान आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या त्या पहिल्या कणात आम्ही भेटून दिली आमच्या कुटुंबाचे जिवे, आमच्या कुटुंबात असले हर एक प्रॉब्लेम आमच्या समयाक आम्ही समर्पण दिल्या. आमच्या कुटुंबात भुरग्यांक समयाक समर्पण दिल्या. आज आमची भुरगीं पयस आसात, शिकापती जोडतात, हायर एज्युकेशन करतात, कामाक वेतात. त्या भुरग्यांक सुमीत राखून व्हरून दी, पवित्र आत्म्याच्या सत्यान तांकां बरोवन दी. आज आमची वडिलां एक सुरी आसात, एज होम आसात, जांक बरो कुडीच्या आस्कताय वरवीं आसता नित्रणी जाल्यात. आज तुमी जेजू तांकां राखून व्हरून दी, तांची पिडा सोसून व्हरून तांकां कृपा दिवन दी. तुमच्या कुडीक बोल भलायकी लाभून दी. आज आमच्या सुम्या कडेन आमी मागया, हर एक घोव बैलांचे संबंध जेजूक आमी समर्पण दिवया. जंय घरांत एक संबंध आसा तो सुम्याक आमी अर्पिया. खंयसर कश्ट तगदोणी आसा थंय आमी सुम्याक अर्पिया. आज घोव बैलां मध्ये पती पत्नी मध्ये संबंध घट जावं दी. जेजून
साक्षी जावन जेजुसांचो साक्षी जावन तांच्या मदेगांत राव. आज कितें उणें पण थंयसर आसा, परत जेजूक थंयसर आपोवन ते हर एक उणेपण आतां जेजू पयस करून दिवं मागया. कुटुंबांत तसलो राग मोसोर सोम्याक आमी अर्पया. ह्या कुर्सा मुळांत वचून आमी दवरया. जेजूची मोगाची दिश्ट आमी कुटुंबांत तसल्या हर एकल्यांचेर फांकोन दी म्हणून हें उतर आमी रिपीट करया. Psalm 29 verse 11. सर्वे पर अपने परिचय सकत दितलो. सर्वेस पर अपने परिचय शांती स्वास्थ्य घालतलो. Psalm 29 verse 11. सर्वेस पर अपने परिचय सकत दितलो. सर्वेस पर अपने परिचय शांती स्वास्थ्य घालतलो. Psalm 29 verse 11. सर्वेस पर आपल्या परिचय सर्वेस पर आपल्या परिचय शांतीचो आशीर्वाद घालतलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामा फात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा होंद बाप्पा का आमची बेटा तुझ्या बेटी मुगाच्या आवताची आमच्या मुलाला आमच्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून त्या दुसऱ्या कणांत आमी समर्पण दिवन मागया. आमचे फायनान्शियल इश्यूज आज कितें रिणार आमी संपडल्यान जावंक पुरो. आज आमच्याकडे काम केल्ले पयशे उरनात. आमच्या कामाचेर आमच्या वावराचेर जे कितें आमी बिझनेस करता ताचेर सुम्याचो आशीर्वाद आमी मागया. आमी आज कोणी कन्स्ट्रक्शन करूंक धरलां कसलें काम. आज पयशांचो अभाव जावन तें कन्स्ट्रक्शन थंयसरच उरलां. कसले प्रोसिजरा लागून होल्डरच उरला. जेजूक आमी समर्पण दिवया. जेजूची कृपा थंयसर वळून येवन दी म्हणून मागया. खंय कामा कडेन कश्ट आसात. मॅनेजर कश्ट दितात, वेळार सांबाळ दिनात, टर्मिनेशन करता म्हणा काम वेचें भिरांत आसा. त्या सम्याक आमी अर्पया. आज कोणी कामाचे सोदण्यार आसात, इंटरव्यू आसा, ऍप्लिकेशन मस्त कडेन अप्लाय केला पण कोणाचेच कॉल येना म्हणून निराशपण जाला. जेजूक आमी समर्पण दिवया. आज कोणी हायर एग्जाम बांदल्या मायग्रेशना पासून PR पासून आमची समेस्तांची आमी मागया. प्रत्येक रितीन सगळ्याची जाणवाय तांचे देवण येवन दिवन मागया. आज इतर कारणा पासून जावंक पुरो आमी करच्या कडेन कसलेंय आमी काम करता ते सफळ जायना जावंक पुरो. ल्हान डॉक्युमेंटेशन प्रोसिजर्साक अडखळ आसात. ते अडखळ्यो हर एक बंद कड्यो जम्याच्या पांया मुळांत आमी अर्पया. कोणाची सिव्हिल ID प्रोसेस जावंक ना. एड्रेसाक अप्लाय केला गव्हर्मेंट आतां वयर कश्टां येतात. खंयसर येचें म्हणलें कळीत ना. प्रत्येक रितीन कोयरच्या गांवांत
त्या सिव्हिल आयडी वरून 12 जण कष्ट येतात तू त्यांची बिरमत पाव जेजू मगळा जेजू आम्ही हे सगळे तुझ्या पायांमळात उभारता तुझी दैविक काकोल्ट तुझी दैविक अगणित काकोल्ट सत्य सवांचे तू होत म्हणून आम्ही मागता आणि हे उत्तर आम्ही रिपीट करूया आयसाया 54:17 तुझे विरोध तुझे विरोध वापरले कंचे संपूर्ण Isaiah 54:17 तुझे विरोध वापरले कंचे तुका कुणी अवतार करता Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून तुका कुणी अवतार सुरेश्वराच्या सेवकाचे सुभोग जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरी पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुटकार बाप्पा ससनाच्या बाप्पा हम तुका ह्या तिसऱ्या खणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागया आमच्या गावांनी विंगड संस्था आसात जांग अनाथ आश्रम ओल्ड होम जांग बुद्धिमान त्या भुरग्यांचे आश्रम आम्ही समर्पण दिवया ह्या सर भुरग्यांक आनी तांचे जतन घेवच्या हरी एकल्यापासून प्रत्येक रितीन जेजूचे आशीर्वाद तांचे वयर आमी मागया हरी एक दिसा तांणी काडची ती वावट तांणी ती दिवची सेवा त्या सेवेक जेजूचो आशीर्वाद लाभून दिवन मागया ह्या भुरग्यांक आमी समर्पण दिवन मागया सगळीं भुरगीं ऑटिस्टीक हायपर एक्टिव्ह जाता कश्ट जातात ह्या भुरग्यांक तांची जतन घेवची आवय बापूय जेजूची कृपा देवून येवन दी स्वसनिकायेची कृपा तांचे वयर देवून येवन दी ह्या भुरग्यांक प्रत्येक रितीन जेजू आपणून गुण करून दिवन मागया प्रत्येक रितीन मागया ल्हान भुरग्यांक पासून आज आमची ल्हान भुरगीं जिद करतात मोबायला पासून जावं करून टीव्ही पासून रडतात ह्या भुरग्यांक जेजूक समर्पण दिवन मागया युवा जाणां पासून आमी मागया आज आमची युवा जाणां वायट वाटेक वचनाशे वायट इश्टागतीक सांपडनाशे अमाल पिवण्याक ड्रग्साक बली जायनाशे जेजू तांकां राखून व्हरून मागया एक सुरीतीन शिकतात जावं करून आज त्या भुरग्यांचेर अगणित काकुळट देवून येवन दी पवित्रत्वाची सकत तांचेर देवून येवन दी हरी एक कश्टांत हांव जेजू तांकां राखून व्हरून दी पवित्रत्वाच्या देण्यांनी ती भरून दी आनी मुखारी जेजूची शुभ वार्ता तांणी परगट करूं
जेजूच्या राजांत आणि वावरून जेजू तांकां आयती करून दिवन आमी मागया. आणि हे आता उत्तर आमी रिपीट करूया. Psalm 142 verse 7. बंद कणेंतलो म्हाका भायर काड आणि हांव तुज्या नांवाची म्हाका भायर काड आणि हांव तुज्या नांवाची स्तुती बंद करतलो. कणेंतलो म्हाका भायर काड आणि हांव तुज्या नांवाची कणेंतलो म्हाका भायर काड आणि हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142 verse 7. बंद कणेंतलो म्हाका म्हाका भायर भायर काड आणि काड हांव आणि हांव तुज्या तुज्या नांवाची नांवाची स्तुती स्तुती करतलो. करतलो. Let me free from my prisoner, that I may praise जेजूच्या your कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा हांव कृष्णाच्या तुका बाप्पा भेटे तुका तुझ्या भेटयता मोगाच्या तुझ्या मोगाच्या Father, फुलांची I pray आमच्या the body शरीरात and आणि land सगळ्या that राज्यात you स्थिती give आणि us देवाच्या आत्मा देव आमच्या become पटकाच्या संसाराच्या पटकाच्या परिपणापासून ह्या चौथ्या कणात आमी आमच्यो गरजो आमी सुम्या कुसारया. आमचे वजे, आमचे कश्ट, कामाडे कश्ट, कुटुंबाचे कश्ट हे सगळे जेजूक आमी समर्पण दिवन मागया. प्रत्येक रीतीन मागया आमी आमच्या कुटुंबांनी कोणी पिडेस्त आसत जाल्यार जेजूची दैवी गुण कची सकत तांचे देवून येवन दिवन मागया. कॅन्सरान वडवडच्या एकल्या भाव भयणांचा उदासा काडया. ते कॅन्सर म्हणले पिडेत हांव जेजू तांकां संपूर्ण सुटका दिवन दी आनी बरें करून दिवन मागया. मागया आमी विंगड विंगड रितीच्या पिड्यान वडवडच्या कसली पिडा म्हणली कळीत जायना ह्या स्थितीर आसच्या हरी एकल्या बसत आमी मागया. मरणाच्या तणेर आसच्या बसत आमी मागया. आज आस्पत्रेनी या घरांनी बेड्डार ती वळवळतात, कश्टातात, तांचे कष्ट सोमे मात्र जाणा. आमचो वैज तो त्या वैजाक आमी उलो मारया. ताच्या मलीक रक्तान ते गुण जावन दी, तांची हर एक पिडा गुण जावन दी, तांचे कष्ट तांकां सुसन व्हरून कृपा दिवन दिवन मागया. वेदरा लागून आज बार जण कश्टातात, ताप, शेळीन, खोंकली, आंग दुख, पाय दुख, आर्थराइट्स, अस्थमा, एलर्जीज, मायग्रेन, हेडेक, सायनस, किडनी ट्रान्सप्लांट करूंक सांगला, किडनी प्रॉब्लेम आसा, स्टोन जाला, आज लंग्स डॅमेज जाल्यात म्हणा तांचे पासून आमी मागया. जेजूची पुरसातान वाळशें द्या मली रक्तान तांकां ह्या पिडेतान संपूर्ण रितीन सुटका मेळोवन दिवन मागया. कान दुख, दोळे दुख, आमचे कुडीचे हर एक विश्वे सम्याक समर्पण दिवया. जेजूची आमली रगत तकले तान पांयाचे नक्षी पर्यंत संरक्षण, संपूर्ण रितीन संरक्षण आमी मागया. तवळ तवळ पिडेक कष्टांच्या हर एकल्यान आमी जेजूक समर्पण दिवया. व्हायटामीन उणें जाला, सर्ट जाला, ब्लड इन्फेक्शन जाला,
आजदळांची दिश्ट उणे जाल्या कान ऐकनात केस झडतात थायरॉइड प्रॉब्लेम असा मला सकडी जेजूक समर्पण दिवया. जेजू हे वचन ताच्या कुर्साचेर वाहून व्हरता आणि हर एका कश्टात हांव जेजू राखून व्हरता म्हणलें. बरो बसून हे उतार आमी रिपीट करया. Psalm 55 verse 22. तुझे वजे सर्वेस्पराचेर सोड आणि तो तुका सांभाळटलो प्रामाणिक मनशा. God and lean upon the Psalm Lord. 55 verse 22. तुझे वजे सर्वेस्पराचेर सोड तो तुका सांभाळटलो प्रामाणिक मनशा तो केदींच तांदळाक दिवचो ना. 55 verse 22. तुझे वजे सर्वेस्पराचेर सोड तो तुका सांभाळटलो प्रामाणिक मनशा तो केदींच तांदळाक दिवचो ना. ठीक आहे यार. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर मरिफात. आमची कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या तिमुखाच्या पुताच्या सुन्याच्या या कधीच्या कारणात आम्ही मागया प्रत्येक रीतीन आमच्या पाप साहेबा पासत या पवित्र सभे पासत मागया या जकां पासत धार्मिक वहिन्या पासत आमच्या बिशपा पासत कार्दिनालां पासत आम्ही मागया. तांच्या मिसां वावरांत देव तांच्या संगात रावून दी. तांकां हर एका रितीन संरक्षण दिवन दी. जे कितें अडखळे येता ते सकडी जेजूच्या पवित्र नांवान कुर्सा मुळांत वचून पडोवन दी मागया प्रत्येक रितीन ह्या लायनीर ह्या मागणे ऐकून हेरां पासत मागच्या हर एकल्या पासत आमी मागया. जेजूची कृपा तांचे देवान येवन दी. जेजूचो आशिर्वाद तांकां सांबाळून व्हरून दी म्हणून मागया. जे कितें गरजो आसा ते सकडी आमच्या सगळ्यांचे जो पळयत आसात ते आमी उसारया. आमी आमच्या कंट्री पासत आमी मागया. प्रत्येक रितीन कोयटा पासत मागया आमी प्रत्येक रितीन ह्या कोयटांच्या न्याया पासत हे सर राजकारणी पासत आमी मागया आमी प्रत्येक रितीन इंडियांत या हेर खंयच्याय कंट्रींत असमाधानाचे कसलेय वारे आसा जाल्यार जेजूच्या कुर्सा मुळांत वचून पडोवन दी. जेजूचे शांती समाधान आमी रावच्या शहरांनी आमी पांय दवरल्या शहरांनी रास करून दी म्हणून मागया. ह्या लायनी रस्त्या हर एकल्या बाबणीच्यो गरजो आमी सम्याक समर्पण दिवन मागया. युट्यूबार आसच्या हर एकल्या बाबणीच्यो गरजो सिंथिया डिसोजा, शांती पिंटो, क्रिस्टोफर ह्या भुरग्या पासत आमी प्रत्येक रितीन मागया. हर एक रितीच्या वायट
हॅबिट्स आता जितू ताका भायर हाडून दी म्हणून हर एक रीतीच्या फायनान्शियल इश्यूसा पासून सोहान म्हणल्यार भुरग्यां पासून हिलरी सेरा तिच्या सर गरजां पासून तिच्या कुटुंबा पासून हॅरिसन हेरॉन लिरॉन लीना लॉरिस फर्नांडीस रिनी म्हणल्यार भयणीक एक बरें काम लाभून दी म्हणून मागता सॅलरी इन्क्रिमेंटा पासून एक बरें काम ताका शिकिल्लें काम तांकां लाभून दी म्हणून मागया प्रत्येक रितीन रिना म्हणल्यार भयणीच्या हर एका गरजां पासून त्या कुटुंबा पासून नॅन्सी डेसा तिच्या सर गरजां पासून आशिष तिच्या पुता पासून ताचे सर ताच्या एज्युकेशना वयर ताच्या करियरा वयर जेजूचो आशिर्वाद देवन येवन दी ॲलिस ते लंग्स प्रॉब्लेमान ती सफर जाता तिच्या पासून मागया विक्की म्हणल्यार भावा पासून ताका बरें काम लाभून दी आनी ताची आवय शीक आसा त्या आवयक आमी जेजू कुर्सा म्हणान आपण व्हरया तिच्या अमोलीक रगत जेजूच्या अमोलीक रगतीचेर शेणव हर एका कश्टांत हांव तिका राखून दवरून दी म्हणून हर एका फायनान्शियल गरजांत हांव जेजू सुटका दिवन दी म्हणून मागया ग्रेशन म्हणल्यार भावा पासून मागया पवित्र आत्म्याचे येणे ताच्या जिवितांत जाता आसतना ताका हर एका प्रॉब्लेम्स जाता सुटका मेळोवन दी ताका पवित्र आत्म्याच्या कृपेन भरून दी पवित्र आत्म्याच्या देण्यांनी चड आनी चड जेजू ताका जाणवायेन भरून दी म्हणून मागया सगळी गरजो आमी जेजूच्या कुर्सा म्हणान दवरून जे कोण्याक पासत आमकां मागोंक आसा तांचे पासत आमी मागया ह्या घडये तांची नांवां आमी उसारया प्रत्येक रितीन मागया आमी हर एका प्रेयर ग्रुपां पासून क्राइस्ता किंग प्रेयर ग्रुप लीडर मार्गरेट हर एक कोर कमिटी पासून ब्रदर प्रकाश लॅन्सी रेगो सिस्टर सेलिना सिस्टर जेसी सिस्टर डायझी ब्रदर केवन ब्रदर फ्रांसिस लोबो तांचे सर मिसां भावरां पासून आमी मागया आणि हे आता उत्तर आमी रिपीट करया Psalm 119 verse 105 ताचे उत्तर तुज्या पावलांक दिवूं वाट अशें वाटेचो Psalm 119 verse 105 तक्कडी सांगता म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा
हे भगवंता हे भगवंता देवा बळवंता बळवंता संसाराची कापड आणि सगळ्या संसाराची Sen कापड solo कर son बाप्पा. हे भगवंता देवा भगवंता देवा हे भगवंता बळवंता भगवंता आम्हाला आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. हे भगवंता हे भगवंता देवा बळवंता भगवंता आम्हाला आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. हालेलुया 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 Nelo, Ruth, Reese, Margaret, John, Wilburn, Henry, Sylvia, Aaron, Austin, Tancia, Darren, Via, Jacinta, Andy, James, Brenda, Joyce, Patricia, Vida, Dinawaz, Leticia, Mary D'Souza, Nancy D'Souza, Tisha, Praveen, John, Savita, Anil, Gloria, Rima, Joyce, Chan, Frida, Peter. Hallelujah, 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 hallelujah. Ramoni Kiratana Maria Maya Mugadi Maya. आमचे कसोत विनाती कर्मय आमची हर एक गरज कडे तुझ्या पुताकडे मागोन आमका तू दाडमय तुझ्याकडे आम्ही गलती विनंती करता नमान मरी कृपेन भरले सो मी तुझे सांगता स्त्रिया भितर तुझं देवानी सदैव तुझे खुशीचे फळ जेजो Maria देवाची महिमा पियान जाती विनंती करत आणि आमच्या मनाच्या कळारा आमेन. महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्रात्म्या सर्वता आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. 8 वरार ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक कसा दायकन तुम्ही ऐका आणि त्या उतरावरवी आमच्या जिवितांत आम्ही बरेपण जोडून घेया आणि आम्ही हे टॉक हेरांकी शेअर करूया आणि तांकां आम्ही कळीत करूया हाचे पयलेसो टॉक ही तांकां आम्ही शेअर करूया सांगतास समेज तांक आशीर्वादान भरलेलो दीस मागता. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. जीसस. देव बरं दिसतील तुमका समजतं.